ایران امریکہ کے ساتھ مذاکرات جاری رکھنے پر آمادہ، عرب میڈیا کا دعویٰ۔ رپورٹ کے مطابق ایران نے پاکستان کو پیغام میں مذاکرات جاری رکھنے پر آمادگی ظاہر کر دی۔ اسلام آباد مفاہمتی یادداشت کے تحت مذاکرات جاری رکھنے کا پیغام دیا۔ ایران نے پاکستانی حکام کو بتایا مذاکرات سے دستبردار نہیں ہوئے بلکہ معطل کیا۔ ایران نے پاکستان کو آگاہ کیا کہ اپنا ہرمز میں نئی گزرگاہ کا قیام قبول نہیں، مذاکرات اسی مرحلے سے شروع ہوں گے جہاں رکے تھے۔ ایران نے کہا کہ ہرمز کے بعد منجمد اثاثوں اور اس کے بعد جوہری مسئلے پر بات ہو۔ امریکہ ایران نے پاکستانی اور قطری تجویز پر مذاکرات بحالی پر آمادگی ظاہر کر دی۔ امریکہ کے میزائل ذخیرے میں کمی یا مذاکرات کا اشارہ، امریکی صدر کا ایران پر حملے روکنے کا حکم۔ امریکی میڈیا رپورٹس میں حملے روکنے کی مختلف وجوہات سامنے آئی ہیں۔ عمان کی ثالثی میں اپنا ہرمز کے حوالے سے مذاکرات، سفارتکاری کو نیا موقع دینے کی باتیں۔ صدر ٹرمپ نے کہا کہ موجودہ کارروائیوں سے ایران پر بڑی حد تک دباؤ ڈالا جا چکا، مزید بڑے پیمانے پر جنگ میں الجھے بغیر سفارتکار کو موقع دینا زیادہ مناسب ہوگا۔ ایران پر حملوں سے متعلق امریکی قیادت میں اختلافات، جیری وینس اور عسکری حکام کے خدشات سامنے آ گئے۔ CNN کی رپورٹ کے مطابق ایران کے خلاف جنگ کو مزید وسعت دینے کے ممکنہ نتائج پر تشویش کا اظہار۔ اجلاس میں جنرل ڈین کین نے صدر ٹرمپ کو بریفنگ دیتے ہوئے ممکنہ فوجی کارروائیوں کے نتائج اور خطرات سے آگاہ کیا۔ امریکہ کے بعد ایران کا بھی حملے روکنے کا اعلان۔ ایرانی ذرائع نے برطانوی خبر رساں ادارے سے گفتگو میں کہا کہ امریکی حملے رک جاتے ہیں تو ایران بھی اپنی کارروائیاں روک دے گا۔ ایران کا موقف اب بھی حملے کے جواب میں حملہ ہے۔ آزاد کشمیر میں عام انتخابات کا ماحول گرم، سیاسی پارا ہائی، دعوے وعدے، ہر طرف نعروں کی گونج۔ آزاد کشمیر میں انتخابات کی تیاریاں مکمل، پولنگ اسٹیشنز کو انتخابی سامان کی ترسیل۔ میرپور، کوٹلی اور بھمبر کے 13 حلقوں میں کل ووٹنگ ہوگی۔ نون لیگ، پیپلز پارٹی، استحکام پاکستان پارٹی سمیت مختلف جماعتوں اور آزاد امیدواروں سمیت 296 امیدوار میدان میں 14 لاکھ سے زائد ووٹرز حق رائے دہی استعمال کریں گے۔ میرپور ڈویژن میں مجموعی طور پر 2454 پولنگ اسٹیشنز قائم۔ اہل 7 بھمبر 3 سے چودھری طارق اور انور الحق مد مقابل، اہل میرپور 1 سے اظہر صادق اور افسر شاہد آمنے سامنے، اہل 2 میرپور 2 سے چودھری قاسم اور عظیم بخش میں مقابلہ ہوگا، اہل 10 کوٹلی 3 سے چودھری یاسین اور فتح محمود مد مقابل۔ مضبوط جمہوریت کے لیے ووٹ ضرور دیں، چیف الیکشن کمشنر آزاد کشمیر کے عوام سے اپیل۔ جسٹس ریٹائرڈ غلام مصطفیٰ مغل نے کہا کہ ووٹرز کی پولنگ اسٹیشن تک آمد و رفت کے دوران بھی سیکیورٹی یقینی بنائی جائے گی۔ ووٹنگ کے عمل میں رکاوٹ ڈالنے والوں کے خلاف قانون کے مطابق کارروائی کی جائے گی۔ چیف سیکرٹری آزاد جموں کشمیر خوشحال خان بولے، چاروں صوبوں اور آزاد کشمیر پولیس انتخابی سیکیورٹی کے فرائض سر انجام دے گی۔ آئین کے مطابق انتخابی عمل کا باقاعدہ آغاز کل ہوگا۔ پولنگ مٹیریل ریٹرننگ افسران تک پہنچا دیا گیا ہے۔ میاں صاحب برا نہ مانے مگر کشمیر ہو یا کشمور، میرپور ہو یا میرپور خاص، ان کے صرف نام نہیں ملتے، ان کا مزاج بھی ملتا ہے، ان کا غیرت بھی ملتی ہے اور اپنے حق کے لیے کھڑے ہونے کا حوصلہ بھی ملتا ہے۔ کشمور ہو یا کشمیر، کوئی اپنے حق پر کسی کو ڈاکہ نہیں ڈالنے دے گا۔ چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو کی گھن گرج، نون لیگ پر تنقید کی۔ عوام کے ٹیکس کے پیسوں کی بسیں کسی کی جانب سے عوام کو تحفہ نہیں ہو سکتا۔ بلاول بھٹو نے عوام سے آزاد کشمیر انتخابات میں پیپلز پارٹی کو ووٹ دینے کی اپیل کر دی۔ تنقید کے لیے زبان ہلانا پڑتی ہے، خدمت کے لیے محنت کرنا پڑتی ہے۔ سینئر صوبائی وزیر مریم اورنگزیب کا مخالفین پر وار، کہا رو پٹو نہیں، نواز شریف جیسی موٹر وے بنا کر دکھاؤ، شہباز شریف جیسی موٹر سروس بنا کر دکھاؤ۔ آج مظفر آباد کی سڑکوں پر گرین بسز چل رہی ہیں۔ 18 ماہ میں مریم نواز نے 2 لاکھ لوگوں کو اپنا گھر، اپنی چھت فراہم کی۔ خیراتی اقتدار والوں کو کشمیر کے عوام کبھی ووٹ نہیں دیں گے۔ خیرات میں حکومت کرنے والے کیسے غیرت مند کشمیریوں سے ووٹ مانگیں گے؟ سندھ کے سینئر وزیر شرجیل انعام میمن کا جوابی وار، کہا کہ خواجہ آصف نے جو بیان دیا ان کو وزارت سے ہٹانا چاہیے تھا۔ آزاد کشمیر کے لوگ نون لیگ کو مسترد کریں گے، دھاندلی کے پیداواروں کو عبرتناک شکست دیں گے۔ آزاد کشمیر جیسے خوبصورت ترین خطے کی محرومیوں کو دیکھ کر افسوس ہوتا ہے۔ متعدد سیاسی جماعتیں بارہا ووٹ لے کر عوام سے جھوٹے وعدے کرتی ہیں۔ IPP کے صدر عبدالعلیم خان نے کہا کہ ووٹ امانت ہے، کشمیری عوام سوچ سمجھ کر اپنے مستقبل کا فیصلہ کریں۔
डिस इंफॉर्मेशन का पूरा नेटवर्क ऑपरेट हो रहा था बॉट फार्म्स के जरिए, और ये जो बॉट फार्म्स हैं इनके जरिए एंटी स्टेट कंटेंट, पाकिस्तान के खिलाफ, पाकिस्तान की सालमियत के खिलाफ, गवर्नमेंट के खिलाफ, फौज के खिलाफ, आर्मी चीफ के खिलाफ, इदारों के खिलाफ, वो कंटेंट वहां से उसको वायरल किया जा रहा था। मोस्टली जो इसको मवाद आ रहा था वो आज़ाद कश्मीर में जॉइंट एक्शन कमेटी के हवाले से। पाकिस्तान और कौमी इदारों के खिलाफ गुमराह कुन प्रोपेगेंडा, झूठी मालूमात फैलाने वाला पूरा नेटवर्क भारत से मुंसलिक है। मुहिम में इस्तेमाल होने वाला ज़्यादातर मवाद कश्मीर की कलअदम एक्शन कमेटी से मुताल्लिक था। वज़ीर इत्तलात अताउल्लाह तारड़ ने कहा, कलअदम एक्शन कमेटी के शरपसंद अनासिर की भारतीय फंडिंग के शवाहिद सामने आ चुके हैं। डिजिटल मार्केट सर्विसेज करने वाला एक शख्स गिरफ्तार किया गया। मुतअद्दिद भारतीय सोशल मीडिया अकाउंट्स भी बेनकाब हुए। सोशल मीडिया के जरिए जत्थाबंदी को फरोग देकर कश्मीर में अफरा तफरी फैलाने की नाकाम कोशिश की गई। दुश्मन अपने मज़मूम अज़ाइम में कामयाब नहीं हो सका। अमेरिका ईरान को कमजोर करने और अपना होर्मुज़ में अपने अहदाफ हासिल करने में नाकाम रहा। ईरान की फौज के तर्जुमान जनरल अबू अल फजल शिकारजी ने कहा कि अमेरिका के लिए सूरत हाल नामुवाफिक हो चुकी है। अमेरिका की जानिब से जंग का खात्मा सहूनियों की इजाज़त से मशरूत है। अपना हुर्मुज़ के इंतजाम से मुताल्लिक़ ओमान के साथ मुज़ाकरात में पेशरफ्त। तर्जुमान ईरानी वज़ारत ख़ारजा इस्माइल बक़ाई ने कहा, ईरान और ओमान के नायब वज़ीर ख़ारजा ने तेहरान में मुलाकातें की। हुर्मुज़ में जहाज़ रानी के इंतजाम पर तबादला ख्याल किया गया। मुज़ाकरात मुफीद रहे और उनमें पेशरफ्त हुई। दोनों मुल्कों के दरमियान तकनीकी और सियासी मुशावरत भी जारी है। ईरान की बहरी नाकाबंदी बदस्तूर बरकरार। सेंटकॉम के मुताबिक अमरीकी बहरिया ने ईरान जाने वाले 12 तिजारती जहाज़ों का रुख मोड़ दिया। नाकाबंदी की खिलाफ वर्जी पर 2 तिजारती जहाज़ों को नाकारा बनाया गया। बहीरा अरब में मूवर्स से परचम के ऑयल टैंकर को जांच के बाद रवानगी की इजाज़त दी गई। खलीज ओमान में ऑयल टैंकर को नाकाबंदी तोड़ने की कोशिश पर नाकारा बनाया गया। इक़दामात नाकाबंदी पर अमल दरामद यकीनी बनाने के लिए किए गए। बाद मुफ़ाहमती याददाश्त की खिलाफ वर्जी के बाद से ईरान के जवाबी हमलों में 200 से ज़ायद अमरीकी फ़ौजी हलाक हुए। ईरानी पासदारान इन्क़िलाब का दावा। जनरल हुसैन मुहिब्बी ने अमरीकी हलाकतों से मुताल्लिक़ वाशिंगटन की रिपोर्ट को सरासर झूठ करार दिया। कहा कि ईरानी हमलों में खित्ते में अमरीका के 8 फ़ौजी मराकज़ को निशाना बनाया गया। एक मुकाम पर मौजूद 20 हिफाजती शेल्टर्स भी तबाह कर दिए गए। अमरीकी फ़ौजी अड्डों पर हमलों में 11 जंगी तैयारे और हेलीकॉप्टर भी तबाह किए। गोदी मीडिया की असलियत भारतीय तालिबा ने बेनकाब कर दी। कॉकरोच जनता पार्टी के एहतजाज के दौरान भारतीय तालिबा नेहा बोरा ने कहा कि जो जुल्म सितम कश्मीर में हो रहे थे वो नई दिल्ली तक पहुंच गए हैं। कश्मीरियों ने आवाज उठाई तो गोदी मीडिया ने उन्हें गद्दार और पाकिस्तानी एजेंट कहा। हमने आवाज उठाई तो गोदी मीडिया ने हमें भी एजेंट बना दिया। मोदी सरकार घुटने टेकने पर मजबूर। कॉकरोच जनता पार्टी का एहतजाज रंग ले आया। भारतीय वजीर तालीम धर्मेंद्र प्रधान ने इस्तीफा दे दिया। मोदी ने इस्तीफा कबूल कर लिया। कॉकरोच जनता पार्टी का हुकूमत से कामयाब मुज़ाकरात के बाद एहतजाज खत्म करने का ऐलान। प्रेस कॉन्फ्रेंस में कहा, हमारे तमाम मुतालिबात तस्लीम कर लिए गए। तमाम मुजाहिरीन एहतजाज खत्म कर दें। एक्स पोस्ट पर लिखा कि कॉकरोचेस जीत गए, जमहूरियत जीत गई। लाहौर समेत पंजाब में मानसून का तबाहकुन स्पेल। लाहौर के इलाके गढ़ी शाहों में मकान की छत गिरने से 3 अफराद जाँ बहक। कई अहम शाहराहों पर तरक्याती मंसूबों को भी नुकसान पहुंचा। मुख्तलिफ मकामात पर गहरे गड्ढे पड़ गए। इंतजामिया के मुताबिक सूबे में सबसे ज्यादा बारिश गुजरावाला और रावलपिंडी डिवीजन में रिकॉर्ड की गई। दरिया रावी में कुतुब शाहाना के मकाम पर निचले दर्जे का सैलाब। 50,000 क्यूसेक से ज्यादा पानी का रैला। इंतजामिया की दरिया के करीब की आबादियों को नकल मकानी की हिदायत। 26 जून से 26 जुलाई तक मुल्क भर में जाँ बहक अफराद की तादाद 107 हो गई। NDMA ने रिपोर्ट जारी कर दी। सिंध कभी तकसीम नहीं हो सकता। हमारे दोस्त नए सूबे का शोशा छोड़ते रहते हैं, हम इनकी बातों को सीरियस नहीं लेते। वज़ीर बल्दियात सैयद नासिर हुसैन शाह ने कहा, कराची पर मगरमच्छ के आंसू बहाने वाले बताएं उन्होंने कराची के लिए क्या किया। कराची की तरक्की के लिए अगर किसी ने काम किया है तो सिर्फ पीपल्स पार्टी ने किया है। मुर्तज़ा वहाब ने कराची में मुनव्वर चौरंगी अंडरपास की इफ्ताही तकरीब के दौरान गुफ्तगू में कहा, डिस्को बेकरी पर शिकायत थी इसीलिए पुल बनाने का फैसला किया, मगर जमात इस्लामी के टाउन चेयरमैन ने कहा कि पुल ना बनाए तो हमने रोक दिया।
मुल्क से दहशत गर्दी के खात्मे कस्म सिक्योरिटी फोर्सेस की इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन अल अज़म के तहत बलोचिस्तान में मौसर कार्रवाइयाँ जारी। कालीकांद, इमरानी, खटकूचा, मसूंग समेत मुख्तलिफ इलाकों में फितनतुल हिंदुस्तान को भारी नुकसानात का सामना। ऑपरेशन अल अज़म में अब तक फितनतुल हिंदुस्तान के 16 दहशतगर्द हलाक, मुतअद्दिद ठिकाने और कमीन गाहें तबाह, असलहा और धमाका खेज मवाद बरामद। बलोचिस्तान से दहशतगर्दी के खात्मे और अमन अमान के क़याम तक कार्रवाइयाँ जारी रहेंगी। सिक्योरिटी फोर्सेस पर अज़्म। वफाकी वज़ीर दाखिला मोहसिन नकवी ने तुर्बत में FC के जदीद तरीन अस्पताल का इफ्तिताह कर दिया। फ्रंटियर कोर बलूचिस्तान साउथ हेडक्वार्टर्स का दौरा किया। डॉक्टर्स, नर्सेज और पैरामेडिक्स से मिले। OPD, मुख्तलिफ वार्ड्स, MRI, CT स्कैन रूम्स और ऑपरेशन थिएटर का मुआयना किया। IGFC बलूचिस्तान साउथ और उनकी टीम की कारकर्दगी को सराहा। कहते हैं तुर्बत में इलाज मुआलजे की जदीद सहूलतों से आरास्ता अस्पताल अशद ज़रूरी था। तुर्बत की मुकामी आबादी को भी इलाज मुआलजे की ये बेहतरीन सहूलत मैसर होगी। कराची में सुपर हाईवे जमाली पुल के करीब ट्रक की मोटरसाइकिल को टक्कर। हादसे में मोटरसाइकिल पर सवार 3 अफराद जाँ बहक लाशें अस्पताल मुंतकिल कर दी गईं। जाँ बहक एक शख्स की शिनाख्त 35 साल हबीब के नाम से हुई। सदर मुमलिकत आसिफ अली जरदारी की 71वीं सालगिरह। सिंध के सीनियर वजीर शर्जील मेमन की मुबारकबाद। शर्जील मेमन ने आसिफ जरदारी को मुदब्बिर और दूरअंदेश सियासी शख्सियत करार दिया। कहा कि आसिफ जरदारी ने जमहूरियत, आइन और विफाक को अपनी सियासत का महवर बनाया। 18वीं आइनी तरमीम से सूबों को खुद मुख्तारी देने का इक़दाम किया। 7वीं NFC अवार्ड से सूबों के माली हुकूक यकीनी बनाए गए। वज़ीर इत्तलात पंजाब की सदर जरदारी को सालगिरह की मुबारकबाद। अस्मा बुखारी ने कहा, पीपल्स पार्टी ने सालगिरह पर लाहौर जलसे का ऐलान किया। शुक्र करें मीनार पाकिस्तान जलसे की खिफ़त से निजात मिल गई। खाली कुर्सियों का जलसा करना जरदारी साहिब की तौहीन है। लाहौर में जलसे का मशवरा देने वाली की क्लास होनी चाहिए। गवर्नर हाउस पंजाब में खाली कुर्सियों का जमे गफीर था। और तारोबार टेस्ट का दूसरा रोज वेस्ट इंडीज ने 7 विकेटों के नुकसान पर 281 रन बना लिए। शाय होप के शानदार बैटिंग नॉट आउट विकेट पर मौजूद सेंचुरी करीब पहुंच गए। मोहम्मद अब्बास ने 3 और खुर्रम शहजाद ने 2 शिकार किए। मोहम्मद अली और आमिर जमाल का एक शिकार। पाकिस्तान की जानिब से 33 साला लेफ्ट आर्म स्पिनर अली उस्मान का डेब्यू। PCB का वेस्ट इंडीज और इंग्लैंड टेस्ट सीरीज के लिए स्क्वाड में तब्दीलियों का ऐलान। इंजर्ड ओपनिंग बैटर अब्दुल्ला फजल की जगह अब्दुल्ला शफीक को शामिल कर लिया गया। सऊद शकील को बतौर इजाफी मुतबादिल टीम का हिस्सा बनाया गया।